मजलिस में आयो मोहम्मद पाणिया रहमत बरकत शफकत छा छा चवा कुर्ब छा अजदो हतारला ऐ बदकारन ते कलबकारे ते वरी अज कलबकारे ते वरी अज नई नजर कया पंहिंजी मजलिस में आयो मोहम्मद पाणिया अज लड़ी आयो यो अंगण ते दिल रुबा दिलदार पंहिंजी महफिल में आयो मोहम्मद पाणिया आ वसीला पीर विच बस आए मुर्शिद बी दुनिया सब बेवफा वो पीर सां जंहिंजी मोहब्बत पीर सां जंहिंजी मोहब्बत तंहिंजो बेड़ो पारिया पंहिंजी मजलिस में आयो मोहम्मद पाणिया लख मुबारक मोमिना सत मुबारक मोमिना अज सहनत सुरहानिया पंहिंजी महफिल में आयो जबरैल साणिया नाराए तकबीर नाराए रिसालत हथ बधी हर का करे सरदार जी सलामी वो ओ बांध पायो गले गिची बांध पायो गले गिची पगदार था पंहिंजो वचे उबा अदब भी हो सभे गुलजार थो पंहिंजो वचे आका थो पंहिंजो वचे सब इहा सिफ़ा सरदार तो महदार तो मदनी बता मुहिंजो बचे ओ बा अदब भी हो सभे आका वठो पंहिंजो अचे मुश्कातोर सबला सिंगार थो पंहिंजो वचे ओ बा अदब भी हो सभे गुलज़ार थो मुहिंजो वचे महंगार थो
पंहिंजो अचे नूर मोहम्मद नीह जा ओ सभनी जा सरकार जी आमद महदार जी आमद मनकार जी आमद महदार जी आमद रहबर जी आमद वदोहा जी आमद मुजम्मल जी आमद सब प्यार संभालो नूर मोहम्मद नीह जा नारायण सभनी जा ऊंचा नजारा नूर जो उन्हनि ठारता पंहिंजो अचे ओ अदब इहो सभई गुलज़ार थो पंहिंजो अचे वठो मुंहिंजो अचे सभई